Hello, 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 hello. डोकरी वो! ये हाथ, ये हाथ, ये दे रे खूबलाल, देखत हस बेटा, ये चोट्टी काम ला देख रे, अपन छोटे बहिनी करधन ला लुगरा म चपक के धरे। का का चीज ला लेके अपन ददा घर नी भरे होही ये चोट्टी रे। दाई वो, काय गा? ये करधन काकर बेग से निकलिस दाई? कऊ दिन हमर बात नी पतियाय बेटा, कऊ दिन हमर बात नी माने खूबलाल। देख, वो ठाठा के चाल ला देख रे, वो बंधवा के चाल ला देख। बहू का धजराय भाई के चोट्टी हरे। पारो, ते करधन ला चोरी नहीं करे रहे हों कहत रहे पारो, लेकिन ये करधन तोर बेग से कइसे निकल गे? स्वामी, ये करधन मोर बेग ले? हाँ, तोर बेग ले। ये करधन मोर बेग ले? तोर बेग ले कहात हों ना। ये करधन ला मैं देखे घलोक नहीं तो तोला का बताऊं या? हाँ, ये कहाँ देखही बेटा करधन ला, ये कहाँ देखही? ये सत्यवादी राजा बेटी सतवंतीन हे। ये नहीं देखे करधन ला बेटा, हमन लेके गे बेग में डाल दे हबो। तो खटिया रेंगा भाई, कई चोट्टी तो मैं कहीं नहीं कहत हों दाई। अरे खूबलाल, अइसन चोट्टी के मुंह देखबे बेटा। अरे एला रे, एला तीन थपरा लगा अउ निकाल घर ले एला। काबर अइसने कहत हो बाबूजी, सियान होके? पारो, अगर तोला करधन पहिने के शौक रिहिस होही त मोला बोलतेस। ए देख छोटे से करधन हे, एकर से बड़े वाला करधन ला के देतेंव। नहीं, स्वामी। ते चोरी करे हस, ते चोरी करे। अउ मार, अउ मार। अच्छा रगड़ा कूटत हे, मार चोट्टी ला। हट। स्वामी, आज ते मोला झन मार वो। भूल गेस ओ दिन ला, एक आम दर दर के ठोकर खा, ठोकर खा। हट। स्वामी, आज ते मोला झन मार स्वामी। मैं कसम खा के कहत हों स्वामी, माँ दुर्गा के कसम हे स्वामी, माँ चंडी के कसम हे, आज मोर भरे जवानी के कसम। मैं समझ गेंव पारो, ए घर ला बर्बाद करे खातिर बर छोटे बहिनी, छोटे ए स्वामी, मिलिस का मोर करधन ह वो? हमर घर में कोन बाहर के चोर आही गीता? हाँ स्वामी। ओ करधन ला पारो चोराइस, पारो ह। का? दीदी? गीता। तैं मोर करधन ला? नहीं बहिनी। दीदी! दीदी, तैं तो कर्म से बांझ हस, अउ ऊपर से तैं आज मोर करधन के चोरी पकड़ा गेस। तोरे जइसे चोट्टी बांझ औरत ला तो चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए। आज मैं मोर भरे जवानी ला बहिनी, आज मैं कहाँ जाके आज मैं आत्महत्या करके मर जाहूँ, तब ते मोला अइसने झन कह बहिनी। ना जाने दीदी, तोर माँ अउ तोर बाबूजी तोर नाम पार्वती कइसे रखिस हवय। मोर हिसाब से तो ए दुनिया में तोर नाम पापवती रखतिस। मैं मोर माँ बाप के गोदी में जनम धरे हूँ गीता। मोर माँ बाप सुंदर अकन मोर पार्वती नाम रखिस बहिनी। वो दिन से दुनिया के दाई ददा मन मोला पार्वती के नाम से जानत रहिस बहिनी। आज मोर छोटे बहिनी गीता नाम रख दिस रे। आज से दुनिया के दाई ददा मन मोला पापमती। हाँ, तोला पापमती कही। हे दुर्गा माता, हे बजरंग बली, हे ठाकुर देव महाराज, तुमन ला जोड़ा जोड़ा नरियर चढ़ाहूँ। अइसन चोट्टी, अइसन बांझ औरत ला भाग ले ले। ते काबर अइसने शर्त रखत हस बहिनी? तोला का होगे गीता? मैं तोला का कहंव बहिनी? गीता, आज ते घर में आ हस, अतका दिन होगे बहिनी, ये घर के ते सब बात ला जान डरे गीता। आज 3 दिन होगे बहिनी, मैं खाना तो खाना, एक घुटका पानी ला घलोक नइ पिए हंव। आज के जब बात ला मैं सुनत हंव गीता, मोर आत्मा अतका पान लागत हे बहिनी, मैं मर जाहूं तइसे लागत हे गीता। गीता बहिनी, मोला बड़ पियास लागत हे, मोला एक गिलास पानी दे देना। का रे ठाठा, हाँ भाई। मैं तोला पानी पिलाहूं? हाँ, गीता। मैं तोला पानी नहीं रे, मैं तोला जहर पिलाहूं, जहर! नहीं गीता, ते अइसने झन कह बहिनी। आज मोर अभागिन के सहारा हो गे हस गीता, मोला एक गिलास पानी पिया के मोर गरीबिन के परान ला बचा ले। कहूँ मैं मर जाहूँ बहिनी, मोर मरे के बाद ते हाय दीदी कबे तो तोला का होही? हे भगवान, अतका नहीं दया हो विधाता। ठीक हे बहिनी, अभीचे तुरंत दिखा दिस। भाग ले अभी नरियरे भर ला बदे हंव, अउ कोन जनी कुकरी अउ बोकरा ला बदतेंव, त तेला फाड़ देतिस। ए स्वामी, तैं कइसे चोटिया होगे त सकल देख के घर से बाहर निकाल दे एला। हाँ। आज मोला घर से बाहर निकाले। हाँ। मैं कहाँ जाहूँ बहिनी? भीख मांगबे रे भीख। अउ माता रानी दुर्गा करे ना कि तोला भीख घलो मत मिले। नहीं गीता, नहीं बहिनी, तैं अइसने झन कह गीता। आज मैं बचपना से घर में आंव बहिनी, ये घर के डेरौठी में खाल्हे घलो नइ गे हंव। आज मैं काकर अंगना दुआर में जाहूँ, आज मैं काकर घर भीख मांगहूँ, मोला कोन भीख दिही बहिनी? एकर से अच्छा गीता, तैं भात खाबे बहिनी, तोर जूठा पसिया ल मोला तैं दे देबे गीता। आज मैं वही तोर जूठा पसिया ल पी लूँ बहिनी, अउ तोर जूठा पसिया ल पी के तोर डेरौठी में राखत बइठे रहूँ। का रे ठाठा, मैं तोला जूठा पसिया पिलाहूँ? हाँ बहिनी। तोर से तो अच्छा ए मोर घर में एक ठा कुतिया पाल लूँ, कुतिया। ओ मोर घर के वफादारी करही, लेकिन तोला पसिया तो पसिया, तोला पानी नसीब नइ हे। ए स्वामी, आज ए तोर घर में गीता चाहिए या पालो? गीता बहिनी, तैं काबर अइसने कहत हस गीता? तहूँ पर घर ले आ, आज महूँ पर घर ले आंव बहिनी। तैं कहाँ जाबे त मैं कहाँ जाहूँ गीता, तैं अइसने मत कह बहिनी। तोर मुर्दा रेंगाहूँ रे बंधवा ठाठा। एला भी निकाल दे। स्वामी, अभी घर से बाहर, बाहर निकाल दे। निकाल रे भाई, भाई, भाई। वाह रे जिद्दी, वाह रे ढिट्ठी औरत, अउ तैं घर में मोर मुहाटी में बइठे हस। मैं कहाँ जाहूँ बहिनी, मैं कहाँ जाहूँ? कहाँ जाबे? हाँ। 12 साल तो होगे रे ठगड़ी, ए घर में आए, के ठन लइका होइस रे बंधवा? अब मोला देखबे रे, मोला। छे, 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 छे। दुख से ना घबराना प्राणी, यह जग दुख का मेला है। चाहे दुख कितना आ जाए, चलना तुझे अकेला है। हे माँ दुर्गा, आज मैं अभागिन भरे जवानी में न घर के होवत हंव माँ, न मैं घाट के होवत हंव दाई। आज मोर अभागिन के सहारा हो जा माँ, आज मोर गरीबिन के लाज ला बचा दे दाई, वो हमर साल ले मोला पार लगा दे माँ। यह संसार है नदिया जैसे, सुख दुख ये दो किनारे हैं, ना जाने किस मोड़ में जाए, ये तो बहती धारे हैं। हे भगवान, मैं अभागिन मोर माँ बाप के गोदी में जनम धरे हंव भगवान, तो अइसे कौन से नक्षत्र में जनम ला धरे हंव विधाता? आज मोला ए दुनिया के दुख सहे बर होगे भगवान, अतका दुख ला मैं कइसे सहंव अउ सहि के आज ए दुनिया में मैं कइसे जिंदगी बितावंव परमात्मा? हे माँ दुर्गा, आज मैं अभागिन ला मोला भीख मांगबे कहिके आज मोला घर से निकाल दे। आज मैं काकर घर भीख मांगहूँ? आज मोर गरीबिन ला कोन भीख दिही? हे दुनिया के मालिक। आज मैं भीख मांगत हंव, आज मोर गरीबिन ला भीख हे दुनिया के मालिक, का होगे तोला? दुख के सहे बर जनम दिए मोला। आज मोर अभागिन ला भीख दे। दाई। ये दुनिया के माया। आज मैं गरीबी भीख मांगत। का होगे तोला? आज मैं गरीबी भीख मांगत हूँ। जनम दे हे मोला। आज मोर गरीबी ला भीख देत हँव दाई। का होगे तोला? दुख के सहे बर जनम दे हे मोला। देखिए, जो भी भाई बहन माता पिता दान के रूप में कुछ पैसे दे रहे हैं, उनका दान देना कभी बेकार नहीं जाएगा, क्योंकि हम इसी दान के पैसे से प्रतिवर्ष नवरात्रि पर्व में माता रानी के नाम से जोत जलाते हैं और उसका पुण्य आप सभी को जरूर प्राप्त होगा। मत रो, मत रो, आज राधिके, सुन ले बात हमारी, तो सुन ले बात हमारी। जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो। किसका चला है जोर भाग्य पर, रख तू हरि पे भरोसा, रख तू हरि पे भरोसा। हर जीवन आधे प्रभु ने, दुख भी यहाँ है परोसा, दुख भी यहाँ है परोसा। पता नहीं किस भेष में दाता कर दे मदद तुम्हारी। जो दुख से, जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो, मत रो, मत रो, आज राधिके, सुन ले बात हमारी, तो सुन ले बात हमारी। जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो, मत रो, मत रो, आज राधिके। तोर बहू दे डोकरा, तोर बहू दे। ये गली गली भीख मांगत हे, ये का मुर्दा लगा दे, हाँ, हमर नाक लगा पाथे, हमर का इज्जत ये तो खा चलेगा, भीख मांगिन घर आना के। येला घिल्लावत नानव का वो? घिल्लावत नान, घिल्लावत, कतका दिन, हाँ, गली गली भीख मांगत हे, हैं? 10-10 एकड़ हमर घर जमीन हे। हाँ। गली गली भीख अब ये मांगत हे। गली गली भीख मांग के हमर इज्जत ला बेचा। कतका ते भीख मांगी मने से। चले डहान, चल घर कोती चल। चल, चल बोलेंव ना तोला। तोला चल बोलेंव ना। ते सोच में जाबे नहीं जा। हैं? नहीं बाबू। चल घर कोती चल। नहीं बाबू। चल घर कोती। ते गली गली भीख मांगत हस। नहीं बाबूजी। ये डहन आ। ना, चिल्लावत ना, चिल्लावत ना। हाँ। चला। गली गली भीख मांगत, गली गली भीख मांगत। हाँ, पानी भीख मांगी। ये सब पैसा दे, ये सब पैसा दे, ये सब पैसा दे। गली गली भीख मांगत हे, गली गली भीख मांगत हे, का मुर्दा रेंगाथे, हाँ? हमर नाक ला कटवा देगा, खटिया रेंगाथे, चोट्टी भाई खटिया। एला मानना नहीं है इसको, हैं? एला मानना नहीं है, हाँ? का खटिया रेंगाथे, चोट्टी भाई खइला, हाँ? गली गली भीख मांगत हे, हमारी इज्जत के काम रे। आज एक एक रुपया, एक एक रुपया आज ये गांव में मैं भीख मांगे हूँ, भीख के पैसा ल तुमन नंगा लेव बाबू गा। आज तुहरे सही सियान मन का कहिथो बाबूजी, ये दुनिया में भीख ले ले, भीख दे दे, ये तीनों के लिए जीत ले। अउ भीख मांगबे, जा, भीख मांग मांग के तोर ददा ल पोसबे। बाबू गा, बाबूजी, आज मैं तोर घर में बचपना से आ रहे हूँ, मैं तुहर सेवा के खातिर आ रहे हूँ बाबू गा। आज मैं दोनों हाथ जोड़ के तोर कर आशीर्वाद मांगत हूँ बाबूजी, मोला आशीर्वाद दे दे बाबू गा। अउ तोला काय आशीर्वाद दिहूँ? हैं? जा, मोर सराप हे तोला, कभू वंश के मुख नहीं दे। बाबूजी, आज नारी निंदा मत करो, नारी धरती खान, नारी से नर होते हैं। ध्रुव प्रहलाद। दाई, आज तोर घर में मैं बचपना से आए हूँ दाई, आज तोला मोर महतारी जाने, आज तोला मोर सास नहीं जाने दाई वो। दाई, अभी तक मैं तोर कर कहीं भी बात ला बताथों ते मोर एको ठन बात ला नहीं विश्वास करस दाई। आज मैं झूठ लबारी नहीं मारत हूँ दाई, मैं 3 महीना के माँ बनने वाली हावंव वो। ये 3 महीना पेट में भाई खइला बरी हावो। अरे दाई, मैं लबारी नहीं मारत हूँ, आज एक बार तो ते मोर बात ला विश्वास कर ले दाई। लबारी मारे के होतिस ते मैं लबारी मारतेंव, आज लबारी मारे के नहीं होतिस ते मैं कैसे लबारी मारूं दाई? गठरी में दम नहीं हे, त नजर कैसे मारंव? अउ पेट में लइका ला किरिया कैसे मारंव? नहीं दाई, आज कैसे मैं कसम किरिया पारूं? आज कहीं कसम किरिया पारे के चीज होतिस ते मैं कई बार झूठ लबारी मार लेतेंव, मैं कसम किरिया पार लेतेंव। मैं कैसे लबारी मारूं दाई वो? तोर असन बहू ला डब्बा तो ही कराही दे, लेके उही में। नारी शक्ति है जगत की, सीता सती का नाम, नारी का सम्मान करो नर, नारी देवी समान। दाई, आज मोर ले तुमन अतका दुख ला पा गेव दाई। अरे भाई, का या बात दुख पान, हाँ। आज तुंहर घर में अतका जही जात हे दाई, तुमन दूध खावो, तुमन दूध खाओ दाई। भाई, का दूध खाबो, दूध खाबो, हाँ। हे दाई ददा हो, मैं अभागिन मोर महतारी के गोदी में जनम धरे हूँ, बचपना रहे हूँ दाई हो। मोर महतारी मोला छोड़ के दुनिया ले चले गे। आज मैं महतारी के बचपना में मया नहीं जाने हूँ दाई हो, आज मैं मया नहीं जाने हूँ। आज तुही मन मोर धरम के माँ बाप बन जाओ। तुमन भात खाहू दाई ददा हो, तो तुंहर जूठा पसिया ल मोला अतके कन दे दुहू, तुंहर जूठा पसिया ला मैं पी लूँ। अब पी के तुंहर गांव में जिंदगी पहा लूँ दाई ददा। तोला कोन जूठा पसिया दिही रे बंजर? आज मैं अभागिन कहाँ जावंव भगवान? आज मोर अभागिन के सहारा हो जा विधाता। जिसका नाम है जीवन धारा। जिसका कोई नहीं किनारा, जिसका कोई नहीं किनारा। हम पानी के कतरे, हम पानी के कतरे, गहरा सागर है जग सारा। जिसका कोई नहीं किनारा, जिसका कोई नहीं सहारा, जिसका कोई नहीं किनारा, जिसका कोई नहीं सहारा। डोकरी, ओए। मुँह ल टारिस वो। लटपट निकले हे, लटपट, हाँ। हाँ, खा तीन परत गदर्रा, त कइसे? मोटाथे घोस घोस ले। डोकरा। ओए। यहाँ देती देख तो वो। येला कोन उछरे बोकरे हे वो? एकर खटिया निकालत हे, हाँ, छाती कावत ले बोजे हे। अउ नइ पचे ये, त उछर के गे देखा कतका महकत, कतका बस्सावत तेला, हैं? ये डोकरी। काय वो? ये जम्मे सफ्फा कर महकत हे एक डौले। जा रे तो खटिया निकाला रे बंदवा। मैं तोर उछरे सफ्फा करत हँव, तोर मुर्दा निकलिहा, तोर खटिया निकलिहा। डोकरा। काय वो? आज हमर घर कतका सुंदर लागी डोकरा। एकदम हल्का हल्का जना डोकरी। बहू के बर बहू। बेटा के बर बेटा हे। एक मुठा खाबो चुपचाप कुरिया में। परे रबो। आ डोकरी। ओए। आज मोर मन में कुछ कुछ होवत। कइसे या? अरसा रोटी खाए के मन होवत। हाय दाई, ते मोर मन के बात कहि दे डोकरा गौकिन हो। अच्छा, चाकर चाकर वाला अरसा रोटी रांधते का? हाँ, जान जान बनाहूँ, मार जाला पर दे गौकिन हो, हाँ। अब खाबो दबा के अब साले। ये ममा दाई। आई, ईश्वर। हाँ, ईश्वर बोलत हँव। काय बेटा? का बात हे वो, आज डोकरी डोकरा भारी खुश दिखत हव? हमर तो खुशी के दिन आगे रे, हमर तो मौज के दिन आगे ना डोकरा। देखत हस, सरी दिन के साले जलन कुकड़ा ये टूरा, ईश्वर ललचाहा। ता? मात्र अरसा रोटी रांधबो का डोकरी की सोचे भर हन। हाँ हो। है नहीं? अउ कहूँ रांध पाएस, अउ अरसा रोटी खुशबू ल कहूँ सूंघ डरही, साले डेरौठी नी टरही खाए पिए। वाह सारे डोकरा, हमन तो कभू जानबे नइ करन, तुँहरे घर पतरी परत हमन। डोकरी। का ईश्वर? पारो भौजी बहुत रोवत रोवत जात रहिस गली गली, मार पीट के निकाल देव का हो? अरे, गजब मयारू असन लागथस रे ईश्वर। तोर मन में मया भावना भरे होही बेटा, तोर घर में लेके खुसे ले भड़वा। ए डोकरी, हिसाब से बात कर। ए हिसाब से कर, ते हिसाब से बात कर। अपन घर के फइरका ल बांधन नी सकत। हम का फइरका बांधे ला? रा सारे डोकरा, तोर घर के फइरका कहाँ छरियाही गम नी पाबे। अरे हमर घर के फइरका चमचम ले मंधाय रे टूरा। क्या डोकरी? हाँ वो। एक बात कान खोल के सुन ले डोकरी। का हे? बांझ समझकर किसी नारी का, बांझ समझकर किसी नारी का अपमान कभी ना करना। दुनिया वालों से न डर, लेकिन ऊपर वालों से डरना। देखा था डोकरा, हमला ऊपर वाला बताथे ले। अरे कलयुग के देवी अउ देवता त हमी मन हरन रे टूरा। अच्छा। हव। कलयुग के भगवान तोही मन बन गे हा। तब फेर कइसे? अब देख तोर नावा बहू के चरित्तर ला। डोकरा। काय वो? यहाँ काय मुंधर हाल पार्टी पाथे या? एती ला जाग दे, कइसन मुंधर हाल पार्टी पाथे है वो? अरे परछी डहर ला जाग दे। ये करा दे। अति ऐना दिखइया ये वो, ममा दाई बोलो। अति ऐना दिखइया ये वो, ममा दाई बोलो। तोर बहू ममा दाई, तोर बहू, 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 तोर बहू, तोर बहू, तोर बहू। आती पाती वाले जाए हो, ममा दाई तोर बहू। आती पाती वाले जाए हो, ये डोकरी के दिमाग पंचर हो गे साले। हाँ, मोर दिमाग पंचर हो गे वो। लान दे सुलेसन अउ ट्यूब ला, चटका दे मोर माथा में। अरे बात वइसन नो हे। बहू ल हो गे संसो। आई। एके झन हंव घर में कहिके। हाँ। 4 बजे मुंदराहा के उठे। हाय दाई। मैं त खटिया ल बइठे बइठे टुकुर टुकुर देखत हंव। हाँ। बहू उठिस सुत के। हाँ। मुंहू कान ला धो डरिस। आई। परछी अउ दुवार ला बहार डरिस। हाय दाई। चूल्हा लीप डरिस। ये दाई। आगी ल बार डरिस। हाय दाई। भात साग। रे बाप रे। एक काम कर। का काम? वो समिति वाला लइका मन मोला बलाय हे। आई। बाबा, आज मीटिंग रखे हन। हाँ। कहाँ गे रहे ते, 15 दिन में आज दर्शन देहत कि? आई। मैं कथंव, हाँ। बाहर बाहर मोर काम चलत बेटा। हाँ। त गरम पानी करे होही त निकलवा दे। हाँ। नहाहूँ, तहन मैं मीटिंग में जाहूँ। सुनत डोकरा। हाँ। मीटिंग में घलोक 12-1 बज जाथे। हाँ हो। ते जा गोड़ धोना म रा, सुंदर नहा लेबे, अतंग खा लेबे, तहन जाबे। बस, बस, अब नहाना अउ खाना तो हे, अब का हे? बहू। हाँ माँ, अब आप मन काय? कहीं बेटी, कहीं नहीं। तोर बाबूजी, तोर बाबूजी हे? हाँ। लइका मन बलाय हे बेटी, दुर्गा वाला मन हे। हाँ हो। ते कौन जल्दी गरम पानी निकाल दे बेटी, डोकरा नहाहूँ, तहन जल्दी जाही। काला निकाला? गरम पानी निकाल दे वो। तोर चरखिया आँखी फूट गे होही रे भाई, खई रे को। रात अउ दिन के पानी गिराई बहिनी हो, बियारा के सबो लकड़ी छेना गुद गुद ले फिंद गे। सुन, जा डोकरा ल भेजबे। हाँ। चूल्हा म धराहूँ, आगी बंग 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 बरही, तब तोला उसनहूँ। ले, ये डोकरी काम ला देख, मोला गोड़ धोना म बइठार दे हे, पानी लानत हंव सियनहा गरम पानी कहिके, अउ तुर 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 ओती जाही, तुर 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 ओती जाही। डोकरी वो, ये सियनहीन। काय वो, काय? कइसे तोला बने लागथे? काला तुर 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 जाहूँ डोकरा, काला तुर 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 जाहूँ। तोर बहू का कथे? हाँ। बखरी के सबो लकड़ी छेना मन गुद गुद ले पानी में भींज गे हे। आगी बरत नइये। जा डोकरा ल भेजबे, चूल्हा म धराहूँ। अउ ते बरबे, त मोला उसनहूँ कथे डोकरा। लो कर लो बात। डोकरी, तोर सुनब में फरक खा गिस होही वो। मोला बाबूजी कथे ते चूल्हा म धराहूँ कही। तिही कलकल कलकल करथस कही केहे होबे। मैं काहीच केहे, मैं काहीच नइ केहे वो। अइसे? त तिही कर रहे रह। मैं गरम पानी निकलवात हंव बहू कर। डोकरा? हाँ। तोला कोनो खाए बर दिही डोकरा? अतका कन तो जूठा मोर बर छोड़बे, वो भूख लागत हे। त मैं कते दिन एके झन खाहूँ? ले जा। ये बहू। हाँ बाबूजी, अब आप मन काय कहू? काही नहीं बेटी, वो समिति वाला लइका मन ह। हाँ। हाँ, बाबा हिसाब किताब करना हे, आज मीटिंग हे। हाँ। जल्दी आबे केहे हे। हाँ। त का हे, गरम पानी रोज दिन करथस ते मोर बर। हाँ। अब आजो करे होबे। हाँ हो। त का हे, गरम पानी निकाल दे। हाँ। नहा लूहूँ, गरम गरम एक मुठा खा भी लूहूँ। हाँ। तहन मीटिंग में जाहूँ। तोर बिना ए पौवारा मीटिंग ह नहीं होत होही बाबूजी। अब बात अइसे बेटी, जइसे लइका मन मोला जानथे, ओइसने मोला मानथे। हाँ। भूख लागत हे बाबूजी। ये दे गीता, जब ले तैं आयस, हाँ। संझ के रहेल खाए के आदत ला बना दिए। हाँ। अउ जहाँ बेरा होइस, हाँ हो। तहाँ पेट ह लप, लप, लप कर। हाँ, खनाए, खनाए, खनाए। अजरहा, कटहा, रेगड़ा। एतिया, एतिया। खाए खा कइसे? मारे तुँहर चरखिया आँखी मन में मार। बट, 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 बट। दिखथे? कमाए बर तोर जांगर जर गे रे रेचको। सब झन तुमन सुने दीदी हो, एकर घर में नवा बहू बन के आंव, त काय किहिस हे? तेला या। माँ वो। का ए बेटी? मैं तोर घर में नवा बहू बन के आ हंव। त कुछु कहे रे? कुछु कहे रे? सुरता हवय माँ? मैं कहे के राई, कहे के राई। सब झन तुमन सुने दीदी हो, काय किहिस तेला? बेटी गीता, तोला ए घर के आड़ी काड़ी नइ करना हे। कह रे, अजरहीन छुछमुही। अउ का किहिस दीदी हो? हमर घर हवय बेटी, यहाँ जान के टीवी। कह रे, अजरहीन फुलही घुघुआ। यहाँ ऊंच के कूलर के पंखा। अउ ए अजरहा रेगड़ा कटहा कइसे कहत? मार गद्दा ल बटा रोकरी, गद्दा ला सालस वाला। अउ जाबे कुरिया म बेटी, अउ गद्दा म बइठबे। अउ टीवी के रिमोट लगा, टीवी के रिमोट। टीवी के रिमोट ला दबाहूं, तब इकर मन के काठी माटी ह परही। अजरहीन अजरहा की, तोर मुर्दा रेंगाव। खड़ा हो, एतिया, एतिया। मैं कमा पोसहूं तुमन ला, मोर कमाई खवाहूं तोला, तोर खटिया रे एकरा रे भाई खाई। काला बताओं दीदी हो, एकर मुर्दा रेंगावत हरे फुलही घुघुआ। ए अजरहा रेगड़ा हरे उल्लू। अउ बीच में मैं फंस गे हंव भैया हो, बाबा जी का टुल्लू। मैं कमाई खवाहूं तोला? सोच जबाय रापा ल धर, चल खेत। नइ जास? अब मोर जांगर नी चले पहिली सही बेटी। हाँ, खाए बर जांगर चलथे अजरहा पकलू। काय कही भैया हो, आलू चना रांधबे, त चना हा दांत में नी चबाय, अउ आलू में पेट हा फूलथे। रात दिन खाली गिट्टी बोल्डर, गिट्टी बोल्डर, गिट्टी बोल्डर। अब त तोर बर नवरात्रि झरगे त कुकरी पूजा। अजरहा रेगड़ा, अब ना भैया हो, रापत में दू गोंदा खपाटहूं। जात हंव, जात हंव, जात हंव, जात हंव। तोर मुर्दा रेंगा अजरहा कटहा, तोर ओती काठी परनेच वाला हे, तें भूरी बिछी सही मार, तुर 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 जा। ले, अब झउहा ला एकर बर का बाजा गाजा म पघाक लाना या? झउहा, झउहा ठठाहूं दीदी हो या, झउहा, झउहा। या, हे तुलसी माता। कहाँ से आगमन होहे दाई? बिरकोनी ले। बिरकोनी ले। तैं पौवारा बस्ती म तोर मुर्दा रेंगाला हस रे भाई, खाई। बिरकोनी ले करत। खेत जाबे, चिखला माटी कमाबे, नवा नवा बंगाली सलूखा धोती ल पहिन के जाबे, अजरहा। निरमा साबुन तोर ददा घर ले आही। हे! रहन दे बेटी, अतका बेर मोला ठंडा ठंडा जनाथे। ठंडा लागथे? हाँ हो। देखा हा भैया हो, ए अजरहा रेगड़ा ला, एतका गरमी चलत हे, ते मेला घुरघुरी डाटे हे, अजरहा घुरघुरहा ला। अब ना भैया हो, जइसे पेरा म नहीं, कोतरी मछरी ल झोलथे गा, तइने जिंदा जलाहूं, जिंदा। देवा गा, कोन माचिस धरे हव? देवा तो, दे भैया। हेर, हेर कहियो ना। रहन दे, ठंडा लागथे बेटी, अतका। रहन दे, रहन दे, ठंडा बाढ़ गे हे, रहन दे। अब पूरा ते सुखा दिबे, अजरहा। रहन दे, रहन दे। बस, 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 बस। हेरत हंव, हेरत हंव, हेरत हंव, हेरत हंव, हेरत हंव। कोन दे रे माचिस ला सारा मन हा? चुप! ए गांव कोनो ददा भैया ल गारी देस ना, ते तोर चूंदी नी बांची, आ जा रहा पकलू। मोरे बर माचिस रखे हव सारा हो। चुप! आ जा रहा टकलू। का तो तरतरी परे हे, आ जा रहा रेगड़ा, हैं? हाँ दई, मैं काय पाप करत हंव या, हैं? एकर तो कनिहा मुठा भर मांस ह नइ हे, एकर मुर्दा रेंगाव तेकर हाड़ा ह का जलही या? तेकर ले ना दीदी हो, एला नइ जलांव। एकर ना भैया हो, चीर हरण करहूं मैं, हाँ। तोर मुर्दा रेंगाव रे टेम्पो। ठड़! ठड़! ले, देखा था एकर चंपक गुदई ला? तोर खटिया रेंगाव रे भाई खई। ठड़! फेर अउ अइसे अइसे करके अउ कइसे कति डहान खोंच डरही ते। पाछू डहान तो सब उघरा रे भाई खई। सुन, जेतका मुही पार फूटे हे, ओतका ला डिपरा म ला खपट खपट के, एला एतका ऊंच के झउहा म बोहा बोहा के, जेतका मुही तेतका पाटना हे, ठीक हे? अउ मैं आत हंव 10 बजे। अगर तुमन ला बमरी छइहां म बइठे देखेंव, त इही रापा में दूधी गोंदा खपट के तुमन ला ओ मुही म ना पार दंव, त मोरो नाम गीता नहीं। डोकरा। काय डोकरी? गरम गरम खाबो कहत रहेन डोकरा। जुड़ाय पचे नइ मिले तइसे लागथे वो। डोकरी। काय डोकरा? अब तो मोर गोली गिर गे वो। चुप रह। रा सारे डोकरा, अभी तोर गोली गिरे हे, न जाने आगे चल के का का गिर जही। केहे गेहे घलो, कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तासु फल चाखा। हे माँ दुर्गा, मोला पट ले मार के लेग जा माँ। ते ठंडा होबे माँ, तोर से महूं ल ठंडा कर दे माँ। मैं अतेक दुख ल नइ सह सकंव दाई, ते मोला पट ले मार के लेग जा माँ। डोकरी वो। काय डोकरा? ओ दुर्गा माता ल मोरो सेती कह दे तो। चुप रह। वाह डोकरी, करनी तैं करेस अउ भगवान ल दोष देथस। केहे गे हे, भुगतो रे नर करम व्यवहारा, भुगतो रे नर करम व्यवहारा, हरि को दोष न देहु गंवारा। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख का फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।